भाभी, ओ भाभी। ओ राम राम भाभी। राम राम विक्की। कियां नहाया धोया आराम हूं बैठ्या हो, काम घर को सारो पड़्यो है। कीं कोनी, घरे कोई ना हुवे नी, जे थाने पोल लादजे। अरे क्यांगी पोल विक्की, तबीयत डाउन हो री है जद बैठी हूँ, नहीं तो घर को छोड़ खेत को और करूँ आर सागे। तो तबीयत डाउन है, इतो सजण की के जरूरत है? अरे तो पहली बात तो आ, भी सज कोन सकूं के मैं? आ ई तो उम्र है सजण की। अर दूसरी बात आ, भी सजण के पीछे कारण ओ है, मेरी सहेली आण लाग री है पूजा। बा कही के मैं किन्ने जाणो है, आंती के मिल के जासूं तेरूं। जद आ बस नहा धोई कर लिया ले। मैं सारो मैटर समझ गयो। भी थे तबीयत को लियो है बहानो, थारी सहेली आवे, थे खेत कोन गया, थे करोगा हताई। बाकी ल्यो करो, मने कोई दिक्कत कोनी, मैं तो आप रोळ फिरूं, मने तो काम में इंटरेस्ट ही कोनी। हताई करो, अर आपां बतावां कोनी, वो मैटर करे कि नहीं, बस मेरो थोड़ो सो काम कर द्यो। आपां बतावां कोनी, जाणे मैं चोरी करण लाग री हूँ। ले मेरे घरे बैठी हूँ, मैं काम करूँ, बेली बैठूं, मेरी मर्जी बा, थे किने बताओगा? ओ, मैं किने कोन बताऊं, छोड़ो थे, थे इयां करो फिर मने कर 500 रुपया द्यो। क्यांगा? अरे उधारा। हाँ, उधारा, अर मांगे देख के तरीका है। बड़ी वाह। कोनी मेरे कन तो, ना उधारा और कोई ना नगद, किसा ही कोनी। अरे बात सुणो, थे चे रोज मस्ती मार लियो, वो काम मैं कर दूंगा, बहाना लेके पड़्या रहियो 500 में। हाँ, आ बात तो ठीक है। ठीक है, तो फिर थाने ध्यान है, काम तो पड़्यो ही है, जे कर द्यो, दे देस्यूं 500 रुपया। अरे आज नहीं, आज तो मने गामतरो काढ के आणो है, तड़का हूँ। तो तड़के ही लेके जाइयो फिर 500 रुपया ही। तड़का हूँ मैं जाणू कोन के थाने एड़े 500 रुपया ले टप जाओगा, बाद में थारे बरगा आवे हाथ मेरे। काम कर द्यो और ले जाओ रुपया, नहीं तो कोई रुपया कोनी। थाने काम वालो आदमी ल्या द्यूं? हाँ, ल्या द्यो, पर आदमी ल्याए बाद मैं फेर दूंगा रुपया। ए है, आदमी ल्याए बाद तो मने टपणो पड़सी, आदमी ने मैं बहुत स्कीम हूँ ल्याऊंगा, 500 पहला देणा पड़ेगा। आदमी ल्याए बाद तो मौको ही कोन मिले, थारो काम ना होवे नी, तो तड़के थे कठे जूत मार दियो। हाँ, आदमी ने तो मैं कोई हिसाब हूँ छोड़ के जाऊंगा नी, बाद में वो आदमी जे मने मिल गयो तो मने चौपड़ देगो वो। और कितनी देर में ल्या देस्यो? 15 मिनट में। पक्की है के? जमा। कोई नी, तो मैं देखूं विश्वास करके एकर एकर, जे कोई काण कसर होगी नी तो मुड़ के विक्की घर कानी मुंह ना करियो। मैं को गाम छोड़ दूंगा, टैलेंट पर शक करो मेरे। हाँ, तो कोई नी। हाँ, मैं ल्यो, 500 रुपया ल्यो। थोड़ा पर खर्चो करवा द्यो, नहीं आए करो इनु तो थे। अरे काम भी तो काढां थारो, हद होगी। Hello. Thank you. Thank you तो ठीक है, बंदो आ जाणो चाहिए 10 एक मिनटां में, और जे ना आयो नी तो विक्की हिसाब लगा लियो। मन्ने धमकी द्यो, ए हिसाब फुलड़ी में 3 मिनट में कमा ल्यूं, समझो के हो? अरे, ए काठा राखो थारा। अरे ना ना, इत्तो बुरो कोन माने करे। हाँ। धमकी कोन द्यूं विक्की, रिक्वेस्ट है। अरे रिक्वेस्ट करने की जरूरत ही कोनी, मैं हाँ भर ली, मेरो टैलेंट थाने ठा है। तो ठा है जदी तो दिए पहला 500 रुपया, नहीं तो काम होए बाद में दूं। अरे मेरो को ध्यान राखियो। मन लगा नाम भूल गया, के नाम है? ठीक है। नाम है, कोनी भूला। हाँ, सीधे विक्की हूँ काम कोन चले। स्कीम मांगो, मैं ही मास्टर हूँ। पग पकड़ के काम करेगो जको बंदो आसी। स्कीमां का मास्टर हो जदी तो क्यों विश्वास थार पर करीजे कोनी, किंगे घालता स्कीम, किंगे घाल जाओ थे, ठा कोन पड़े थारो। मैं जको बंदो भेज्यो नी, वो थारा पग पकड़ेगो, भी काम कितो ही करवा लियो, पेंडो छोड़ द्यो। अरे बा स्कीम तो थाने बतानी भूल ही गयो, अब ने सारी माटी कुटी जार। बताओ। बंदो आसी। दम है नी? वास्तव में स्कीम में तो दम है, ठीक है तो। पगां कोन पड़ेगो थारे? पड़सी ने। ठीक है, काम हो जीसी आपणो। या तो तबीयत खराब ही है, तो चलो, कदी ना भी हुई तो रेस्ट कर ल्यांगा। ले, वो टोरू बैठे है नी, ईं कनूं करावां काम। छोरो होशियार है सागे। अरे, कियां टोरू? अरे और विक्की, क्या हाल है? अठे क्यां में खोटी हुवे? अरे खोटी कोनी है, कई रील सी देखां रे, टाइम पास हो जाए। दिहाड़ती बनवा द्यूं? दिहाड़ती? प्लान है। बताओ पहला के सब्जेक्ट है? सब्जेक्ट ओ है, मैं कोई 100-50 रुपया मांगण गयो शालू भाभी कने। अच्छा। अर बां घरे कोई कोनी, घर पड़्यो खुलो। फिर इन्नू बिन्नू मैं पतो लगायो। हाँ। बे तो कोई गामतरे में गेड़ा है, घर भी यहीं छोड़ गया। तालो कोनी लगायोड़ो? 2 घंटा में आ जाएगा बे। मैं कहूँ आपां चालां, जित्ता लाथ सी आधा आधा कर ल्यां। तो फिर उठे बैठा डीकां। आधा घंटे में ढूंढ ल्यांगा आपां। और चाल फिर, इसो काम में तो देरी क्यों करे? आजा। करांगा आधा आधा। हाँ, कोई नी तो आधा आधा ना ले, मेरे के एकले के लेके जाणा, छाती पर ले जाणा है कोई। चाल। आजा। ओ इयां के देख तो ले कोई। अरे मैं देखणी तो आयो अठे, कोई कोनी। कोई कोनी के? ओ, फिर तो मैं आप कई देर ढूंढा पांडी करके गयो। ले, आजा, आजा। तू ईं मां बड़, मैं बीं में देखता। तू हाँ, मैं देखता हूँ। अरे ईं मां तो कोनी, ईं मां। ईं मां कीं कोनी यार। तू इयां कर। हाँ। तू बीं मां देख। हाँ। मैं थोड़ो बाहर निगाह मार के आऊँ। ठीक है। कोई आ ना जाए। क्यों रे? ना रे, घरे आंगे कीं कोनी। जदी तालो कोनी लगायोड़ो, ई खोटी होया अठे। क्यों रे? बारे चलो, बारे करां बात। चल बारे। चाल ले, पग न्यू ई बीनणी का सा मेले, हाँ? ये अब तक कितना दिन हो गया तने? दिन अठे किंग हो गया, 5-4 मिनट हुई है सारी। अच्छा, 5-4 मिनट ही मन्ने लागेगी, अब बंदा बुलाऊं मैं, कोई नी। अब के बात करो भाभी, मन्ने कीं कोनी लादे तो बंदा अठे के ढूंढ लेगा? अरे बंदा ढूंढण खातर कोनी, तेरे खातर बुलाऊं, पंचायती करस्यूं। नहीं तो इयां कियां भाई, नयो धंधो शुरू करियो है के चोरी चारी करण आरो? अरे मैं कोई धंधो शुरू कोनी कर्यो, मन्ने तो बिकिया मरू आया, बो ले आयो मन्ने तो। शाबाश, अब बिकिया कठे फिर, बो ले आयो तो कठे? मन्ने के ठा, मन्ने कहा मैं बारे देख आऊं, कोई आ ना जे, इयां कह के निकल गयो बो तो। आ, बड़ो सोणो प्लान बणायो है तैं। देखी, बात है सीधी सी, तन्ने जेल में करास्यूं मैं, नाम ना ले झूठो किंगो इयां। बिकियो कियो तन्ने, तू दूध पींतो बच्चो है के जको बिकियो छोड़ गयो अठे तन्ने? थे मेरी बात सुणो, जेल जूल ने रहण दो, थे आपणे सलटाओ मामला ने कियां ही। मामलो इयां सलटण आरो है कोनी भाई, इयां कोनी सलटे। तो फिर कीं ले दे के सलटा ल्यो, और के इलाज है तो? अच्छा, ले दे के। लेण देण ने तेरे कने वार, तू अठे चोरी करण आवा के? तू कोनी माने इयां। अरे तो फोन क्यां में करो, थे बता दो कोई, देखो, इयां ना करो अभी, कोई सजा देणी हो बा दे दो, नहीं पुलिस पलास में क्यां में गांव में बताओ, बेइज्जती हो जाए मेरी। अच्छा, ओ काम करणू पहला सोचो और फिर बेइज्जती। अरे इयां थारा झंडा गाड़ रहे जणे इज्जत का। कीं कोनी, सलटाणो है नी तो काम पड़्यो है, काम कर दो घर को सारो। घर को काम करणो है के? थे सोच ल्यो तो मैं। अरे नहीं, नहीं, मैं लागूं तो बताओ के करणो है पहला। बारी बारी फोन के चके या धमकी ना दो, के करणो है बताओ पहला। सारो ही पड़्यो है, डांगरां कने शुरू हो जाओ, गोबर गेर के, खूंटा बार के, बांने पाणी पिया के, छियां बांध के, फिर राजी होड़े पोचा बारी और करना है। ठीक। आथण ताई बेलो कोनी होण द्यूं। तन्ने 5 एक मिनट होई, अब देखी आथण ना आवे तो। अच्छा मराया है हरामखोर बिक्की। एक हवा चाले पाछो आई बगे कचरो। नहीं, इयां थारले तरियां भारी काढे करे के? के हो? क्यों फ्री में करवाण लाग रही हूँ के मैं? तो क्यों पीसा दिया के? फोन लेण दो, रुको। अरे रुक जाओ, थारे का बारी बारी फोन, फोन, मिनट मिनट में लाग रही हूँ मैं, जाओ, जाओ। हाँ, तो ढंगू कर लियो। हाँ, तो अब ढंगू करस्यूं मैं, अब लाग रही हूँ नी। दूसरा काढो बिन्नू लागे। हाँ, काढूं मैं। वो फोन स्विच ऑफ कर दो जाके। स्विच ऑफ कर दो, कोनी करूँ। काम कर लियो सावळ। वो पहला फोन ही चकणो पड़ेगो इनको। हरामखोर बिक्की आछो फसायो है, हैं? इनकी दिहाड़ी उड़ जाऊं नी, तो रुपया 500 दे रहा गलो। सूना रगड़ के धो लियो ने, इयां हाथ ना मारो। अब बेरे मैं धोण लाग रही हूँ, फोन है थारे कने, मने ध्यान है सारो। सिर पर ही चढ़ गई या तो। कोई नी, कदी फेर ताबा आई, फेर देखूंगा मैं। लियो भाभी, डांगर आलो हो गयो और वो बारी काट दी, भांडा धो दिया। अब चालूं फिर मैं। हाँ, चालो हीगा। अर और कदी जी करे नी चोरी चारी करण को, तो आ जाइयो दूसर, मार लियो गेड़ो। ऐसे तो मैं के ख्वाब ही कोनी लियो चीज का। पहले ये तो बिक्की आयो जद थे सच्ची घरे कोनी आगे। हाँ, तो कोनी घरे, पड़ोसियां गेड़ी है ताई करण खातर। तो कई देर और रुक जाओ और मांगे घरे, इतनी के जल्दी हो रही थारे आण आली। तू जाणतो रे, रहण दे। जाणतो रे के, जाण ही लाग रही हूँ। मने बेरो है थारे कने फोन है। क्यों रे? तू उठ जा। हरामखोर ना आवे तो तन्ने लागे ओ फोन है, फोन कोनी ओ। इयां समझ ले बिकी हुई है। ओ ला नी बिकिया। ओ हरामखोर, आ के करी मेरे सागे रे? अरे मैं के करूं, मैं बारे संभालण आयो, भाभी तो गाम गेड़ा ही कोनी, पड़ोसियां घरूं निकलिया, मैं तो इन्ने भाजियो डरतो मैं कुटीज जांगा। तो कम कम हेलो तो मार देणो मन्ने भी आ जा तू। हेलो मारे बता, मन्ने कौन ढाल लिया के बठे? अर बियां फिर के होयो? होयो के, के बतावां तने भाई जी, घर को सारो काम करवायो, बारी झाड़ी, बर्तन मांजणे रा, डांगरां को और कुट्यो तो कोनी के? कुट्यो तो कोनी, पर वो धमकी दे के मैं फोन करके इकट्ठा कर लेस्यूं। मैं इज्जत हूं डरतो फिर करनो पड़्यो सारो काम। अर मेरी बात सुण, मुड़ के रेकिंग करे ने ध्यान करे करे, अर मैं तो जाऊं कोनी तेरे सागे कदी। और आ दिया। ठीक है, मैं एकलो ही चोरी कर लूंगा। कर ली। क्यों रे?